सार्थ नहीं ई का ह ना हमरा के बताव ई का ह। देखा तेरा भाई लोग कैसे भैया माने बाबा भौजी के जांग पर सुगरावता लागता बाबा नु भौजी के कछिया खोल के पेल दी। ए भैया बहुत अच्छा बा ऐसे करो। हाल बा आज हम फिर से बात कर ले बानी बुलेट राजा के। भाई आज के वीडियो भी बहुत फाल बा ऐसे कहल चाहते हैं कि वीडियो को पूरा देखा बहुत मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखम आ देखला के बाद में भूल जाब। तो बिना कोनो लाना लहसुन के आज का वीडियो स्टार्ट करते हैं। अच्छा होखता बियाह हमर ऐसो लगन में। अरे भौजी बहुत खुशी के बात बा कि तार शादी होता। अब जाए भतार के घर अब भतार से मरोइए दिन रात कोनो दिक्कत ना रही। तो मैं दिक्कत कथी बा कि तू बाबा के पास में आ गए, मतलब बाबा के पास में आल बारू तो आगे बोलते चलो। हाँ बानी ये बाबा हम बहुते मगन में। सुन लो भौजी तो बक दिलक। अरे भौजी हम तो कहल चाहता तोरा के देखला के बाद में आना तोरा कोनो अंदर दिक्कत बा, आना तोरा अंदर कोनो मतलब अच्छाई बा। तू बहुत सुंदर बारे, अपना जगह पे सही बारे, लेकिन तू बाबा के पास आके बहुत गलती कर बारे। काहे कि बाबा नु ये दुख बड़ी सही करे वाला नहीं खन, ये पेले वाला बाबा कसम से कहता नहीं, झूठ ना बोलता नहीं। अरे तारा भौजी के झाड़ चिलो वाह बहुत अच्छा कि देखी पियवा में कैसन मात्रा बा। अब देखा भाई लोग शादी भल ना पहले बाबा के पास जाके पूछतिया कि देखी पियो में कैसा मात्रा बा। ऐसा ऐसा हो जाए के नु हम रंडी कैली ये से इस जान चाहतिया कि भता एक पेले वाला बा कि ना। अगर जानतिया नु अगर जानी पहले कि हाँ पेले वाला नहीं खा नु वैसे कहतिया ई कि पहले पता लग जाए नु तो कौन दिक्कत ना नहीं यारो से मरवाए और भतारो से मरवाए। का कहत तारा कि साफ साफ कहत हम पतरा बा। अरे बाबा ताहे कहे के मतलब का बा हो, ताहे पतरा में से का बतैले बा कि तू कहत और साफ साफ मैं तू कहता कि साफ साफ कहत हम पतरा बा। ए बाबा हम तारा मुँह से ना, हाँ भौजी के मुँह से ना, हम तारा मुँह से साफ साफ सुन चाहता नहीं कि भौजी के का दिक्कत बा। अरे बूढ़ छुछुनर वाह बहुत अच्छा कि हमर साफ साफ कहत पतरा बा आ तहार चहल जवानी में खतरा बा। ई भैया बाबा वाला के कहनाम बा। अब देखा बा हम तारे सारा कहल चाहता कि भौजी के जवानी बहुते बनल बा। और अभी खतरा ना रही तब बुढ़ाई तब खतरा थोड़े रही। कोनो बात ना तबे तो भतार भौजी के हचर हचर आ घोप घोप करी। देखो भैया तहार साफ साफ पतरा ना कहता, तहार नु आँख देखता भौजी के कि चहल जवानी बा आ तहार मुँह से आवाज निकलता कि साफ साफ कहता पतरा बा आ तहार चहल जवानी में खतरा बा। अब देखा बाबा तोहरो मन डोलता काहे कि हम शुरुआत में पहले ही देखनी हाँ कि तू भौजी के जांग पर सुगावता आ धीरे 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 जाके भौजी के झाँप तू छिल चाहता। तो बाबा हम तो साफ साफ कहल चाहता भौजी के एक बार तू मान लो आ चेक कर लो भौजी कोनो के दिले नानू बा। प्लान पे तक तारा भौजी के पटा के पेल दा की जवानी के खाता हट जाओ। सारा बुढ़ छुछुना पेले के मन बाता ता चहल जवानी पे खतरा बा। ए भौजी जल्दी बाबा लंग से हट, गलती से लाएंगे उठा के झाँट छील दें तार देवे के पड़ी। काहे कि भैया बाबा ने रिकॉर्ड कर ली हम आजकल देवे में ये चलता प्यार मोहब्बत करता इंसान वो रिकॉर्ड करता ये करता आ आपस में जब मिलान नहीं के हो तो वायरल करके आ बेइज्जती कराता इंसान। ऐसे कहल चाहते जल्दी बाबा लंग से हट, गलती से झाँट छील दी हम मुँह तो देबू। ओहो देखा तेरा भाई लोग तहा मरद से कुछ ना कबरी रे। आ देखला कैसे भैया भौजी के जांग पर सुहरावता लागता भैया के मन करता। अरे भैया के ना रे सारा बाबा के मन करता। अब देखा भाई लोग अगर हम बाबा कुछ बोल दें तो बाबा कहिए ना हाँ हमारा बारे में गलत बोलता, लेकिन तू नहीं खुद देखला वीडियो में कैसे बाबा भौजी के जांग पर सुहरावता। ऐसे भौजी इतना बनल है कि भौजी के दूगो आम दिखाई देता तो मन करता दाबे के, लेकिन दाब ना पाए काहे कि हम अलग बनी आ बाबा के लगे भौजी बिया तो सबके सामने दाब नहीं पाते। लेकिन बाबा हो तू पेल दो